हैं? थारे बेटे की याद आवे थी। ए, कलमुही खा गई आंधी है मेरे बेटे ने तो। माँ, ना, ना, तू चाल घर ना, कहीं भी ना, चाल घर ना, मैं घर ना देखूं तन्ने मैं, चाल। क्यों, सारे काम तेरे लिख राखे उनने? कोई बात वे के करेंगी? इतना तो माँ भी कर सके है, और वो सब दिन बैठी रहे है। चुप! बात सुन, बात सुन ध्यान से। जिसी मेरे गेल करी ना भगवान, इसी तो किसे गेल ना करिए। के के अरमान थे मेरे, के के सोची थी, सब किमे धरा का धरा रह गया। क्या करे सै? हाँ, क्यों रोना तो कर रखा सै रे? हाँ? किमे ना माँ। तो काम कर ले रही हो, चूल्हा लिपण की कही थी, चूल्हा ना लिप्या, उरे बैठी रोण ला रही है। माँ, हैं? थारे बेटे की याद आवे थी। ए, कलमुही खा गई आंधी है मेरे बेटे ने तो, हैं? ये भी रोवे सै बैठ के उरे। तो माँ, मेरी क्या गलती थी उसमें? तो तन्ने तेरा आंधी गया वो, तेरी गलती सै और किसकी गलती सै? कोई लुगाई नू ना चाहती कि उसकी आंखां आगे उसका बेटा मर जा। तो ये रोना धोना बंद कर दे, अच्छा धंधा पीट लिया कर। काम तो माँ मैं सारा ही करूँ। कित करे है? मैं चूल्हे का चूल्हा लीप ले बेबे। माँ, माटी ना पाई थी, हाथ का मांडई। तो एक बालक जाता उससे कही थी, उसे की बाट में थी, वो ले आवे जिब लिपूं। अच्छा, वो ले आओगा जिब लिपेगी, आदिवासी थी, मैं तो खीर बनाऊं और, हैं? इब मैं देखी जा बाट तेरी, किस टाइम लिपेगी, कामचोर। कामचोर? कामचोर सै, आंधी तो बेटे ने खागी। अरे इब तेरा काम ना जी कोन करे, क्यूकर भुगतूं तन्ने? ते कौन सा काम ना करया माँ, तड़के उठती सारा काम करूं। अरे फिर भी तू मन्ने या बात कह, मैं काम ना करती। तो बैठी रोण ला रही थी, काम करे तो हो नहीं जांदा। ठीक सै माँ, करूँ मैं। हाँ, कर दे, लीप दे ने, खीर रांध दूंगी फिर मैं। ठीक सै? हाँ, लीप लिपाई आऊँ इतने। भगवान, आदमी तो किसे का नहीं जाना चाहिए, नहीं तो लुगाई की कुत्ते बरगी इज्जत हो जाए। कोई संसार में ना बोलण दे। किसने पूछ के बड़े मेरी रसोई में? ए, गीता, मैं तो बर्तन ही धो के लाई। बाहर हो ले मेरी रसोई तै, कोई जरूरत नहीं है मेरी रसोई में बड़न की। तो जीजी, तेरा काम ही तो कराया है मन्ने। किसने कही थी तेरे तै काम करने की? बाहर हो ले, चल मेरी रसोई तै बाहर चल। तो जीजी, इसमें क्या गलत काम कर दिया मन्ने? मैंने क्या हो गया ये? क्या लड़न ला रही सो? हाँ? माँ, हाँ। बर्तन धोए थे मन्ने, अर वे धरण खातर। ना, तेरे बर्तन हाथ लाग गए, हम भीतर धरा कोनी ना। अशुभ सै तू। माँ। ए मांस खाणी, खा गई आंधी मेरे बेटे ने, तो शर्म कोनी आंदी? इसी बात करे माँ तू। फिर? चल, बाहर हो ले म्हारी रसोई तै, चल। हमने रसोई में कोनी बड़न दिया, बाहर कर लिया करा, नॉर्मल, गोबर बाजी बस। तो माँ एक काम करो, थोड़े मेरे खाट घाल दो, मैं तो उड़े रह लूंगी। ना, इस बहू का चाम नहीं घेरा, इस बहू उधर नहीं आ जाएगी, ठीक सै? मन्ने क्या खूंटी ला के मारा, तू इसी बात करे जो मेरे के लिए। मैं तो उसने अपनी छोटी भाण मानूं। किमे जरूरत नहीं है मन्ने भाण मानण की। तू मन्ने किमे मानती हो, मैं तन्ने किमे कोनी मानती। और तू मेरे आंख्यां के आगे ना आया कर, बस बाहर हो ले। माँ, देख कर माँ कितना किसी बात करे हैं। बेबे, बताओ, या पेट तो सै, इसकी छाया तेरी छाया इस पर पड़नी नहीं चाहिए, ठीक सै? तै तो खा गई तेरे खसम ने, तो इसकी छाया मैं पड़न को दी। माँ, मैं तो न्यू सोचा करूँ कि हाँ, या पेट ते है, इसका काम हाथ बंटवा दूँ, आराम कर लिया करूँ, पर मन्ने के बेरा। मन्ने कोनी चाहिए तेरी दया, जा, मेरे कानी ना आया कर, मेरे कानी देख्या भी ना कर, मन्ने कोनी आच्छी लागती तू। माँ, देख ना माँ, क्यूकर बात कर लागे। देख राखी सै बस। अच्छा, कोई जरूरत कोनी बात करी, निंदा करण की। हमने कहा निंदा ना, काम कर, बाहर रोटी खा पड़ा, हम तो रोटी मिल जाएगी। ठीक है माँ। हाँ, जा कर ले घेर में काम। ठीक करे, तो रसोई तै बाहर काढ दी। अने रसोई ना बड़न दिया कर ना, ठीक सै? ठीक है। बेसु भी सै, ठीक सै, और न्यू करया कर, दो रोटी बनाओ ना, वो मन्ने दे दिया कर। ठीक। मैं पकड़ाया करूंगी, उठे। ठीक। उसकी छाया तेरे बालक पर पड़नी नहीं चाहिए। तो ये बालक सही तरह उसके धोरे नहीं चल जाएगी, और ना वो आ जाए तेरे धोरे। ठीक। मन्ने बता दी, मैं दिया करूंगी। ठीक। बाहर, बाहर रहने दे, ठीक सै? ठीक है। समझदी है? ठीक। ये बर्तन भी दोबारा मांजने पड़ेंगे, मन्ने तो उसके हाथ लाग रहे। घणा अड़ंगा खिंड रहा है तो कई बार लाग जाएगी। भाभी, उरे बाहर क्यां तै काढे है? उरे कोई आंदा ना जांदा? अरे देवर, पड़ोसी के ब्याह था ना जी, बड़ा हलवाई बैठे थे, अर देख कितना अड़ंगा खिंडा दिया। माँ नू बोली सफाई कराइए उड़ै। माँ नै भी, और कोए कोन्या था घर में, अर जरूरी था आपां नै काढनी? जिनतै दे राख्या था, वो ना कर गए, उन्नै कह आंदी मम्मी। ना, माँ नै तो नू कही थी, तन्नै काढनी है, तो मैं काढ दूँ मैं, के बरस लाग गए हैं। माँ तै भी कहनी पड़ेगी मन्नै, कदी सारा काम तेरे पे कराणा लाग जा है। अरे और कोई आवे ब्याह आळा, वो काढ दे, जरूरी था के आपां नै? ना देवर, तम माँ तै किमे ना कहियो, नहीं तो मन्नै सुणावैंगे फेर कि तन्नै मेरा छोरा सिखा दिया। तू ए बारी उन्नै, तन्नै कही जा है, अर वा भी तो घर नै थी, एक आधा काम उसनै नहीं कह दे माँ, हैं? वा भी किमे न किमे काम ए करती होगी देवर। काम करदी होए तो क्यां नै इतनी मोटी पावै, हैं? कोई बात बैठी वा। कोई बात कोनी देवर, मैं के बैठी बैठी के करूंगी आड़ै, काम ए करण जोगी रह गई तो। अर ऊं भी थारा भाई गया, मेरे धोरै तो सब किमे चला गया। इब के है मेरे धोरै, कुछ ए कोनी। भाभी, तू रोया ना कर, ठीक सै? सै क्यां तै कोनी, सै तो सारा परिवार है, इनकी तो बुद्धि खराब हो रही है, हो जाए टाइम से सारे ठीक हो जाएंगे, समझ गई? परिवार अपनी जगह है देवर, अर थारा भाई की जगह अलग ही है। भाभी, या बात तो मैं भी समझूं। माणस जा बाद लुगाई घणी मायूस हो जाए है, घणी उदास हो जाए है। घरां नै जी कोई किमे कहंदा उसनै, पर जब अगर सामने माणस आवै घर पे अर वा उसतै 2 मिनट भी प्यार तै बतला ले नै, तो उसकी सारी दिन की कोहड़ी सुनोड़ी सारी वो भूल जाए लुगाई। देवर, मैं कर तो कोनी सकता इसमें। थारा भाई मेरे तै नू कह्या करता कि मैं तेरे तै पहले मरूंगा, लेकिन तेरे किमे नहीं होण दूं। मन्नै के बेरा इतना जल्दी साथ छोड़ जागा वो। भाभी, जाण का किसे का बेरा पाट्टै है, कौन किस टाइम चला जा। अर कोई बीमारी थोड़ी थी भाई के, अचानक इसा बात होया, बेरा कोनी के अटैक आया है, के होया है, हैं? बस देवर, इस तै और बात मत ना करै, मेरी हिम्मत ना है। भाभी, तू सारी बातां छोड़, अर ना उनकी टेंशन लिया कर, ना माँ की अर ना उसकी मेरी बहू की टेंशन लिया कर। वे तुम्हें भोंकण की हैं, मैं हूँ, ठीक सै, सारे काम हो जाएंगे। देवर, किसी बात करो हो, घर क्यां की बात का कोई बुरा मान्या करै, अर ऊं भी किमे कम है तो सोच समझ के कहंदे होंगे। तो सोच समझ हो रही है, तो सारा काम नै छोड़ अर घर कानी चल, ठीक सै? ना देवर, बस आड़ै बुहारी मार के न एक बार घेर में जा आऊं, दूध काढना है अर गोबर थाप के आणा है। क्यों, सारे काम तेरे लिख राखे के उननै? कोई बात वे के करेंगी? इतना तो माँ भी कर सकै है, अर वा साबत दिन बैठी रह है, उसका के बिगड़ेगा, के बनाणा उसका मन्नै? ना देवर, कोई बात कोनी, वा भीतर भीतर काम कर ले है, बाहर के सारे मैं कर ली हूँ। ना, तू काम कर, ये काम छोड़ अर तू घर नै हो ले, अर कोई जरूरत ना घर में जाण की, ठीक सै? मैं कह दूंगा जाके करना है, ठीक है? के है यो? सारी हाण फोन चलाई जा। जाके नै घेर में काम कर ले, दूध क्यों? धार काढ ले, अर वो गोबर ठा आ। क्यों, वो जा रही मनीषा? मनीषा कोनी जा रही, मैं बुला लिया मनीषा नै घर नै, सारा काम उसै कोनी लिख राख्या? ना, वा ए करेगी, मैं कोनी करूँ काम। क्यों, तेरे के हाड़ पाट रह्या तेरा? ना, कोनी करूँ। सब दिन तू। फेर कोनी करती मैं तो। क्यों? ना, वा करेगी काम, मैं कोनी करूँ। ना, मैं उसतै नाट गया हूँ, समझ गई? अर खड़ी हो ले अर जाके घेर में काम कर ले चुपचाप। क्यों, आपनै उसकी इतनी मेर क्यों आवै है? मेर क्यां तै कोनी आवैगी, बता? क्यों? सारा घर का काम तो वा करे, घेर का भी वा करे। मेर तो आपनै मेरी लेणी चाहिए, उसकी क्यों ले हो आप? तेरी के ल्यूं मेर मैं? तेरी मेर के ल्यूं बता? घर पड़ी रह साबत दिन, के मेर ल्यूं बता? अर वा बेचारी लाचार रही। क्यों? धणी उसका मर लिया, अर फेर भी साबत दिन माँ अर सासू उन्नै पहली जाओ काम में। फेर काम तो करना ही पड़ेगा। तो सारा वा करेगी के? क्यों, हम के करते कोनी? के करे तू साबत दिन, बताइए मन्नै, एक काम गिणवा तेरा, साबत दिन के करे तू? खड़ी हो सवेरे, नहावै, तैयार हो, उल्टी बेड बैठ जाए, के तो इस बेड बैठी, थोड़ा सोफा बैठ। लुगाई का काम हो काम करना, न्यू कोनी कि एक ए माणस घर में, उसनै पीसी जाओ, उसनै पीसी जाओ, उसनै पीसी जाओ। क्यों, हम भी तो करां हां। कर लिया तन्नै काम, वाह, वाह, तू गिणवा दे काम एक भी। करां हां, हम भी करां, वा भी करै है। बेचारी वा काम भी करै, थारी डांट भी खावै साबत दिन फेर वा। कौन मारै डांट? थाम कर करा, माँ कहण लाग रही, तै कहण लाग रही, और कौन? के कहवां हां मैं? यो जाए काम कर ले, साबत फिर काम तो बतावेंगे। क्यों, के उड़ाने दी उसतै? आदमी मरया, धणी मरया उसका। फिर हमनै मारया है? ना मारया, के बात होगी? ना मारया, के बात होगी थारी? उसनै न्यू बेचारी अगली में रोंदी हो, तो माँ उसके पीछे जाके पड़ जा है। तू है, तू न्यू कह दे है, मेरी आंखां स्यामी नहीं आनी चाहिए, मेरी आंखां स्यामी नहीं आनी चाहिए। क्यों नहीं आनी चाहिए भाई स्यामी वा? वा घर में कोनी रहनी, घर में कोनी घणी मेर आवै, जा करवा दे उसका काम सारा। तू निचली बैठी रह अड़ै, मैं माँ तै बात करूं एक बार, तेरे को समझ में आवे। ठीक सै। हाँ। ले हर चल जा सो उधर भीतर। कदे रसोई में बड़ जा, कदे किमी, इनके झगड़्यां तो खा ली मैं तो जमा ए। बता के करूं, मैं के बताऊं? के हो गया माँ? क्यों बतलाओ एक लिए? अर के बतलाऊं सूं भाई, यो कलेश घर का मिटदा ए कोनी। के कलेश हो गया? अरे वा रसोई में बड़ जा सै, अर वा पेट तै सै, उसकी छाह में पड़न कोनी दी उसकी। ना माँ, हमने कती हद कर राखी थी, वा लुगाई कोनी के, वा आदमी माणस कोनी के, हैं? हमने तो इसको फांसी तोड़न हो सामने, विधवा तो ही अगली। फिर आंधी तो मेरे बेटे ने खा गई, वा लुगाई सै कि नहीं, डाकण सै वा तो। तू भाई की आ रही थी माँ, आई ने कोई को जा सकता, ठीक है, ये वो तो लेकर सामने बेटा मुझे पीछे बेचारी ने सांप देता मैं, सारा काम तो वा करे, और मैं तो सोच के आऊंगा, मैं तो उस पर बात करूंगा, तो इसमें कोसै ना, धमकावै ना, और तू उस पर उल्टी पड़ रही है, इसको ऊपर है। ना भाई, मन्ने कोनी अच्छी लाग री, बताई ना, बता आंधी तो खा गई रे भाई, काम करेगी और कौन करेगा? अरे तो सारा काम उसके माथा पड़ रहा माँ, हैं? ना भाई। वा के करे, सब दिन पड़ी रहे करने, हैं? और हम लोग बेचारी भीतर रसोई बड़े और कितने में करे, हम लोग बाहर काढ दो, क्यों काढ दो माँ? घर में कोनी वा? भाई, हैं? वा पेट तै सै, वा बेड रेस्ट करेगी, सारा काम करवाऊंगी इससे। हैं? पेट तै तो किसी आदमी नहीं आया करता पेट तै, कोई भुंडा माणस हो, काला माणस हो, पागल माणस हो, उसका सहने का फर्क तो पड़ता भी हो, गर्भ पे। विधवा के फर्क पड़ा बता। के नहीं थी कोई बेरा की करती हूँ, हाँ? कोई सिखा रखा, मैं तो नहीं सोचती थी, मेरा बेटा होगा, मैं उन्हें कहूंगी, बताऊंगी। अभी आई चीज है, अब तू उसे के मेरे लिए ला रहा है, हाँ? तो माँ मेरे के तो बोल रहे हो, ये भाई गया अपना मेरा, अरे भाई गया तो उसका ध्यान भी रखना होगा, पराई नार से, पराई जाल से, बता। तू उसका तो थोड़ी भाई गया तो उसे धक्के मारे करते काढ दिया। कम से कम इतना तो सोचे, तू तो लुगाई है, अर वा भी लुगाई है। इन हमारा बाप गया, हम धरती के लिए शादी में करे के, इन्हें तो समझ माँ, इन्हें तो बुद्धि ले दिमाग में। मेरा की बुद्धि काम करना पड़ेगा, खाली कोनी खाण दी भाई, इन्हें तो ना भी लेकिन कोनी करण दी उसने, इतना करेगी, और पाछे देख लूं के करना है, ठीक है? हाँ। कोई तो समझ में लगे मन्ने, हाँ, बहुत टाइम, जब तन्ने वा अच्छी लगेगी, अर वा बुरी लगेगी, जब तू मन्ने कहेगी, देख ली थी, टाइम सबका बदले, टाइम सबका आओ। हाँ, देख ले भाई, ये बता मैं करण कोनी दूं। ना माँ, तेरे भी खुद रोज ये बढ़ रहा है, कितना ही सोचा है किसी ने, कितना धमका है किसी ने। चून अर पीस ल्याऊं, यो काम रह गया बस, सारा तो हो गया। सुणै सै बढ़िया। हाँ जेठ जी। घर कानी जाऊं था, पवन सै के घर नै? बेरा ना जेठ जी, मैं चून पीसण जाऊं थी, घर नहीं होंगे। ले फिर ले, मैं लुआ दूं। ना ना, मैं आप कर लूंगी मेरा काम। थारी थोड़ा बहुत मदद हम भी करवा दे तेरी, के बात होगी? मन्ने थारी मदद की जरूरत ना है, मेरा परिवार है मेरे पीछे। परिवार सै तो वो तो कोनी, थोड़ी बहुत मदद म्हारी चाहिए तो हम कर द्यां। तुम के बात बोलो, थमने बेरा भी है? हाँ, जो मैं बोलूँ वो तू भी समझे है। म्हारा भाई ये तो गया है, हम तो जीवां हां। इसा उसा काम कोई जरूरत हो तो हमने बता दिया कर, हम कर देवांगे। अपनी गंदी जबान तै ना थारा भाई का नाम मत ना ल्यो, ठीक सै? खुद नै सोधी है नी, के बोलना है के नी। घर में माँ बाण कोनी थारे? मैं तेरे अच्छे ही कहूँ हूँ, देख ले, एक ना एक दिन तन्ने जरूरत जरूर पड़ेगी। मन्ने जरूरत ना पड़े, मेरा पीछे मेरा पूरा परिवार है, ठीक सै? थारे पर क्या जरूरत ना मन्ने। आज तो बोल लिया, आइंदा पाछे मन्ने बोलना चाहिए। बता दी। बेशरम सा। भाई, कौन है? भाभी, तू किस तरह मायूस बैठी है? किमे ना देवर, हो, बस, के बात है? थमने किमे काम था के? कस्सी चाहिए थी। कस्सी? हाँ। कस्सी तो शायद घर ना पड़ी होगी। अक बेरा ना, पवन ने धर राखी हो किते। मन्ने तो ना बेरा। नू मायूसी क्यूकर लागे भाभी? ना ना देवर, किसी बात करो हो, मायूस क्यां तै होऊं थी मैं, थमने बेरा ही है। हाय, ए गई बीती क्यूकर हांसण लाग री बिरान टाबरां गेली, तो शर्म कोनी आंदी? माँ। ए, मेरे बेटे ने तो खा गई। अरे नहीं तो छोरा गेली, ना, बाहर के, ताई, वो कस्सी बाहर के छोरा गेली ऐसा क्या, के कस्सी लेण आया सै तू मेरे तै मांगण कस्सी? माँ, इबे थारे आगे आके खड़े होए ये तो। मन्ने बेरा आगे आके खड़े, पहल का खड़े सै। ए गंदी रांड, गए घर आके तन्ने शर्म कोनी आवे? माँ। नाश कर दिया मेरे घर का तन्ने। माँ, किसी बात करण लाग रही है तू? किसी बात करण लाग रही है? इसे तो मलम ना लगा मेरे ऊपर। ए बेशरम, तन्ने शर्म ना आवे इसी? गए बीते घर आके आगी, आंधी तो छोरों ने खागी, आ तन्ने शर्म कोनी आंदी? आई तू बाहर के छोरा के हंस हंस बतलावे। ना माँ। अर मन्ने पकड़ी री सरेआम। माँ, थमने देखण में भूल होगी, इसी कोई बात कोनी। हाँ, कोई बात कोनी, रो के दिखा देगी, म्हारा का तो रोवेगी, और आंसू खिंडाओगी, फफड़े खिंडाओगी, और छोरा के तू हंसे, शर्म तो आओ कोनी बेशरम ने। के कहूँ माँ इब थम नै, थारी आंख्यां पै तो पट्टी बंध रही है। मैं किमे कहूँ, वे सारी बात गलत लागे। पट्टी तो तन्ने म्हारै बांध राखी सै, म्हारै आगै तो रोण लाग जा, औरां आगै तो खिलकड़िए पाड़ै। पट्टी तो तन्ने म्हारै बांध राखी सै। माँ, मैं बताण लगी, दो ही बात हुई थी बस, वो कस्सी पूछै था मन्ने, कहीं घर में पड़ी होगी। रे सरांड, तन्ने मन्ने न्यू भेजी थी के काम करण नै? अच्छा, तू आड़ै दुनिया के टाबरां गेल्यां आस्की लड़ावै। मन्ने न्यू सोची थी, बेटा तो गया, अर इन्ने राख ल्यूं, खाई जागी दो रोटी। अर तन्ने ये लखण दिखाए के? है गए घरां के तेरे बाप नै, माँ नै ये संस्कार दिए के तेरे ते? माँ, गलती मेरी है, तो मन्ने क्या लेना है? मेरे माँ बाप ने क्यां तै कहवै तू? तू चुप हो जा, बड़ी चुप हो जा, चुप हो जा। माँ, घणे कड़े बोल रही हूँ मैं। तू चल, लिकड़ उरे तै, तन्ने घणी आस्की भाण लागी रे। ना माँ। ना, मैं न्यू राखी दूं रे। माँ जो करके गई, मैं न्यू रह लूंगी। मन्ने घर तै मत काढे। ये किसे तै बोल रहा, किते हंसै सै तू? म्हारै आगै रो रो दिखाई जागी, लिकड़। माँ। ना, ना, तू चल घर नै। कहीं भी ना, चल घर नै। मैं घर नै देखूं तन्ने मैं, चल। माँ। माँ मेरी किसे बात पे यकीन ना करती, किमे भी कह दूं, उसे में मेरी गलती। भाभी, क्यां तै रोवै हो? ना देवर, रोऊं क्यां तै थी, मैं तो वहीं बैठी हूँ। मैं जस्सी मिला था, जस्सी बतावै था, माँ नै तेरे लिए के भूंडी करी है? वालो नो राम गाल बकै थी। ना, ना। मारी भी है। कोन्या, मारे क्यां तै थे? माँ तो मेरे तै घणा प्यार करे हैं, बेटी बराबर मानै मन्ने तो। और ठाणा तो बहुत दूर की बात सै। भाभी, देख, हो सकै मैं, मतलब, के बोलूँ मैं दोबारा तन्ने? मैं न्यू बोला था तन्ने कि मैं तन्ने, मतलब, कोनी परेशान होने दूंगा, उन्ने समझा लूंगा। पर भाभी, मैं तन्ने सच्ची बताऊं, तू है ना मेरी माँ बरगी है, अर मैं तेरा बेटा बरगा हूँ, अर तू ना कदे ये चीज फील ना करिए कदे। देख लिया आज तो, देख लिया दोनों का रूप, देख लिया। ना। कोई बात कोनी, इसी कोई बात कोनी। जब तक इतनी मेर ले उठ गई इसकी। इसी कोई बात ना, इसी ना कोई ना, मैं समझ गई, मैं सब समझ गई। झूठ कोनी। गीता, मैं बताऊंगी गीता इसे। रहन दे, तू तो चुप रहो, चुप रहो तू तो बस। अरे तू समझ ना बात नै, इसा किमे कोनी। देख लिया मैंने सब कुछ। के देख लिया तन्ने? जो देखा वो बात कोनी। गीता, इसी माँ। कोई बात कोनी इसी। माँ। हाँ। माँ। देख ले इनके काम, देख लो। के? के करो थे? इसने खुद का तो उजाड़ दिया, इब या मेरा उजाड़न पे चल रही है। इसी कोई बात कोनी गीता। रहन दे, मैंने देख लिया ना सब कुछ। मैं तो भाभी। ए बेबे, इतनी क्या बाहर करो थी? छोरा के लिए बतलाओ थे, सास के नहीं, अपणे आगै रो रो दिखाओ सै। इन्ने ये आओ सै फंड और के आओ सै। माँ, थम दोनों गलत समझ रहे हो, इसा कुछ कोनी था। भाभी मेरी माँ समान है। मैंने सब कुछ देख लिया। गीता, तन्ने गलत देख्या है। बस तू चुप रहो। देवर, मैं तो हाथ जोड़ के कहूँ, तू मेरे धोरै मत आया कर। फालतू के, बस डट ले। तू न्यू रहण दे। चुप, चुप। चुप क्यों होता इसका मैं? आंखें देख लिया बहू नै, फिर इन्ने चुप करा सै। माँ, गलतफहमी हुई है गीता के। गीता क्यों रे, मन्ने भी देखा वो सारा थी, गलतफहमी तो थी मेरे। मेट दी तन्ने सारी। तू किसी बात करे, मैं तन्ने बाहण मानूं। चुप हो जा, चुप। कोनी मैं तेरी बाहण, ठीक है? बाहण मानना तो इसे काम करे। ऐसा किसे किमे कोनी करे हमने। चुप हो जाओ अब। बस देवर जी। के देखा तन्ने, जो तन्ने देखा वो बात कोनी। देवर जी, बस करो। अर आगे तै ना मेरे ते बात मत करियो। रहन दे, ना दिखावे करे ये। बता, नाश कर दिया बेबे, इन तो घर का, इतनी तो बाहर छोरा के लिए बतलाओ थी, इबे घर क्या पर डोरे डालने लगी। तो माँ, एक काम करो, मेरी घेटी में गूंठा दे दो, मन्ने जान तै मार दो। रोज रोज मरण तै तो बढ़िया एक ही दिन मर जाऊं ना मैं। तो ढंग से लिया कर, मरना के लागत था। मेरी गलती के माँ, न्यू तो बता दे तू। ये गलती भी हमें बतावा, सारे कुकर्म हम पकड़ ली गई, सब किमे कर लिया गया अभी। माँ, ये आरोप मत ना लगा माँ। अरे तो घर का होके भी किसी ने इतना दुखी नहीं करया करते कि वो आत्महत्या मजबूर हो जा, या अगर फांसी खा गई, गोली खा के मर गई, तो सारा कुणबा जेल में जाओगा, समझ गई? अरे कोनी या काम की, अच्छा के तो मेरे लिए इसकी। हाँ। थमने बेरा तो पड़ जाएगा, मन्ने बेरा इसके मन में के चाल रहा है। भाई साहब, बात जितना थमने पीस राखी है ना दोनों ने, उस हिसाब ते। इतने कोनी मरती या, इतने कोनी जावे या, या हमने मार के मरेगी। गीता, तू तो या बात ना कहे, तू तो खुद एक लुगाई है, हाँ। एक लुगाई का दुख तो समझ। तन्ने समझा मेरा, तू मेरे घर उजाड़न लग गई। तू फिर वह बात ठाए बैठे है, अब उन्होंने कह दी, वो अंडरस्टैंडिंग तेरी गलत है, म्हारी गलत बस देवर, बस, बहुत हो लिया। मन्ने आगे किसी की जरूरत ना है, मैं किसी ते ना बोलूं। जरूरत ना तो किसका सहारा होगी, रहना तो पड़ेगा तन्ने रे। मैं एक, अच्छा। मैं थारे ले। बता दी तन्ने। थारे बेटे की याद गेल रह लूंगी मैं, मन्ने किसे का सहारा ना है अर ना मन्ने किसे का सहारा चाहिए। कोना भाभी माने ये। चल तू। जा, तू जा रे। अर मैं भी जाऊँ, कोनी जा, जा, या कोनी समझ में आवे इसका, या तो न्यू रहेगी, इन्ने तो यो काम करना है। हाँ, कदे तक अकल बाड़ ले इसमें। माँ, मैं तन्ने एक माँ मान्या करती, ना कि सास। अर तू मेरे बारे में इसी सोच रखे। ये सोच तो तन्ने मेरी बदल दी, बाहर तो उदन बन्ना पकड़ी, वो छोरा गेल हंस दी, आ तन्ने घर में एक डाके डाल लिए, हैं? या बहू के सोचेगी? जिब तो माँ तू नू कहती ब्याह के टेम पे कि तन्ने बेटी बना के रखूंगी, तो नू बना के रख्या करे के बेटी ने? क्यूकर रखूं? बेटी रांधी तो मैं आप खसम ने खागी तेरा ने, हैं? बेटी बना के, बेटी बनाने जोगी तन्ने छोड़ी है, माणस खाणी तू। चली जा उरे तै, जा। अम्मा। बोले घर का नहीं। जिस घर में मेरी इज्जत ही ना हो, मन्ने देख कर राजी ना हो, उड़ै जाके करूं भी के गी, आड़े रह लूं मैं तो। आ, आ! मनीषा, मेरी बात सुन। मेरा हाथ छोड़ दो। मेरी बात सुन। माँ। चुप, चुप, तू एक बार मेरी बात सुन ले, मैं चला जाऊंगा, मैं चला जाऊंगा, एक बार मेरी बात सुन ले। मैं नू कहूं, मेरा हाथ छोड़ दो। माँ। मेरी बात सुन, मेरी बात सुन, चुप, चुप, मेरी बात सुन ले, मैं चला जाऊंगा आड़े तै। हाँ, तो चल जा बस आड़े तै। मेरी बात सुन ले, अगर तू कहेगी तो मैं मन्ने तेरे तै कोई बात ना करनी। चुप! बात सुन, बात सुन ध्यान से। देख, तू विधवा है, मेरा ब्याह कोनी हो रहा, अर मैं तेरे तै बहुत घणा प्यार करूँ। मैं तन्ने इस नरक तै निकाल के ले जाणा चाहूँ, मैं तन्ने इस गाम में ही कोनी रखणा चाहता, मैं तन्ने बाहर ले जाऊंगा बहुत। मेरी बात मान ले। देख, मैं तेरे खातर सिंदूर भी लाया हूँ, मांग भरण खातर। तू पागल हो गया के? मन्ने जाण दे। ना, ना। ए चंदा, यो के कर दिया तन्ने? ए, ए, यो कर दिया, आए। ए, तन्ने तो वो दिया, अर यो दिया। ए, यो, ए चांदड़ी, ए खप्पर भरणी, आई थी जिब लागी थी खाण ने तू। के आए? यो? के करे यो? किस किस ने भुगता? ये म्हारला तो भुगत लिया था, इन्ने क्यूकर भुगतांगे, वही केस करेंगे और थाने ले जाएंगे। देख, यो मार दिया इन्ने, ये खप्पर भरणी ने। भाभी, भाभी। भाभी है या किमे डाकण सै? भाभी। अरे की सांस कोन जाती? सिंदूर। भाभी, बात बता पूरी, के बात थी? यो सिंदूर लेकर मेरे गेल ब्याह करण आया था और मैं खुद की जान बचाण लागी, बस धक्का लग गया, मर गया यो। भाभी, सुन ली। नाश कर दिया ये तो जमा। ए डाकण, ए भाई रोई, खड़ी हो ले। आई थी खूनण ने, जिब लागी थी तू करण ने, हाँ? इब लेगी ना सास, इब थाना आले आवेंगे, पकड़ ले जाएंगे तन्ने। इसने भी ले जाएंगे माँ। ना ले जाएंगे। इसने भी ले जाएंगे। तेरे दिमाग में भी कमी है के? तेरे बिल्कुल समझ मारी के? जब भाभी ने अपने मुंह तै सारी बात बता दी कि यो जबरदस्ती इसका उरा आया था, अब इसका काम के उरा आण का? भाभी उरा आई थी तो इसका काम के है? थाने समझ कोनी आती के? देख ले उसका हाथ में सिंदूर की डब्बी, देख। क्यों जागी मेरी भाभी? हैं? ब्याह के ले आया था मेरा भाई। हाँ माँ, वो यही बात है, सच्चाई है या? वो के कहो था वो? बता। तेरा बटेऊ इस धरती पर ना है, अर मेरा ब्याह ना हो रहा, तो मेरे गेल ब्याह कर ले, अर मैं तन्ने किते दूर लेके चल जाऊंगा। जबरदस्ती करण लग गया, मैंने धक्का मार दिया। हे बेटी, म्हारे घर की लाज बचा दी। देख रे, आपां तो गलत समझां थे इसने। सारी बातां में देखे, या तो सच्चाई लिकड़ी, आपां गलत सां। देखे, हे बेटी, तन्ने उदन की ताने मारण ला रही मैं। मेरे तो भाग आली बहू आ रही है। देख ले, दूसरो नहीं तो बजा और तो इस गेल बात जा रही है। देख ले कितना, आपां तो उदन के ताने मारां थे। भाई, उस दिन भी मेरे वो कस्सी लेण आया था। तू नू बोली इसने छेड़ा है। भाई, मन्ने के बेरा था, तू वो हंस हंस बतलाओ थे, मन्ने के बेरा, मेरे तो गलतफहमी होगी, मन्ने के बेरा। दुखी लागत थी, मैं तो इसकी हालचाल पूछूं था। भाई, दुखिया रांड लुगाई थी, मैं जाणे भाई कई गेली कर राखे हैं, मन्ने के बेरा था। हाँ, मन्ने ये बात होगी समझ में माँ। हाँ, ये भागी बेटा, मेरे तो समझ में, बहू सही साची सै, बहू तो जमाए, हम तो पागल हो रहे थे जमाए, इसे देख के जमाए राजी कोन थे। भाभी, मैंने कही थी ना, ये भी समझेंगे एक दिन, ये भी सुधरेंगे एक दिन। बस ये दिन की बात थी। इसका तो मैं तो कह देंगे गाम राम ने, कोई बात नहीं। बता देंगे भाई, बहू गेल जबरदस्ती करत।